रहे स्कूलवा के छुट्टी उ त दूर देले बाटे स्कूटी दूर देले बाटे सकी भइल रहे स्कूलवा के छुट्टी उ त दूर देले बाटे स्कूटी कइले रहे उहो पीछा ओढ़नी गिर गइल नीचा कइले रहे उहो पीछा ओढ़नी गिर गइल नीचा टिक्का कइले रहे बुंदा से कम नहीं रहे कौनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से आले रे कम नहीं रहे कौनो बुंदा से ठोक देले बाटे हीरो बुंदा से हमरा के अखियाऊ मारत रहे सोना जानू त मुहवे पकहे सखी रे वो कदा के दिहनी ना लहे लाइन मारत रहे उ जहे तहे ए सखी हमरा के अखियाऊ मारत रहे सोना जानू त मुहवे पकहे सखी रे ओ कदा के दिहनी ना लहे लाइन मारत रहे उ जहे तहे उजर पेन्ही के सवट रहे मोछ ऐठत उजर पेन्ही के सवट रहे मोछ ऐठत गाड़ी नंबर रहे हो कर दू कम नहीं रहे कौनो गुंडा से ठोक देले बाटे हीरो गुंडा से आले रे कम नहीं रहे कौनो गुंडा से ठोक देले बाटे हीरो गुंडा से तानी ओकरा घरवा के पाता संजय सादा भी ओकर नाम ह बुझाता साथ रहे भरत भोजपुरिया सौरवेश्वरिया के गैंग कहलाता तानी ओकरा घरवा के पाता संजय सादा भी ओकर नाम ह बुझाता साथ रहे भरत भोजपुरिया सौरवेश्वरिया के गैंग कहलाता रहे जिला चंपारण छौड़ा रहे ना साधारण रहे जिला चंपारण छौड़ा रहे ना साधारण बाल रखले बाला वंडा जसू कम नहीं रहे कौनो गुंडा से ठोक देले बाटे हीरो गुंडा से आले रे कम नहीं रहे कौनो गुंडा से ठोक देले बाटे हीरो गुंडा से सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पटना।